छो जो साईं ज़ैन शाह जॾहिं बि को कमंद जो इशू थियो आहे, असांजी कणक लथी आहे, बोरियुनि जो इशू थियो आहे, असां सभु गॾिजी रोडनि ते वेठा आहियूं, एहतजाज कया अथऊं, उहो पाणीअ जो इशू हुजे त मां सम्झां थी त सिर्फ़ु मां न पर हर सिंध जो बचो बचो सैयद खे सुञाणे थो, सैयद जे पीउ खे सुञाणे थो, उन जूं ख़िदमतूं कंहिंखां ॻुझूं कोन्हनि। साईं इमदाद महमूद शाह जा स्कूल, इस्पतालूं, रोड उहे काफ़ी क़ौमुनि जा माण्हू आहिनि जिन खे ॾिनल आहिनि। उहे जमाली क़ौम जा माण्हू आहिनि, असां धारियाजन जा ॻोठ आहिनि। त सैयद जेका हमेशह सियासत के ईमानदारी जी सियासत कई आहे, इन में को शक कोन्हे को। मुंहिंजे चवण सां को फ़र्क़ु कोन पवंदो त बाबा साईं ज़ैन शाह भलो आहे, उहो दुनिया उनखे चए थी। सचो ऐं सिधो खरो माण्हू आहे, कंहिंजो हक़ कोन थो खाए। अॼु बि जेको बि को मुसीबत में मुश्किल में आहे हुन सां अचे गॾु बीही रहे थो। हुनजो जेको बि हाल आहे उहो आधी मादीअ आवाम सां गॾु आहे। उन में